अच्छा, सैया से खुश बड़ी रही ले हो, क्या बात है। सच भौजी, अपना भता तो तुम बहुत खुश रहती हो, तो हमको साफ साफ बताओ तुम्हारा भता दिन भर में कितना बेर पेलता है। क्या हाल बा? आज हम फिर से बात कर ले बानी भोजपुरी गाना के। भाई आज के वीडियो बहुत गाना फाड़ बा, ऐसे कहल चाहते हैं कि वीडियो को पूरा देखो, बहुत मजा आए। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा, एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुँचाने के लिए। बिना कोनो लाला लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। केहू से कुछ नहीं कहिले हो। ओहो, केहू से कुछ नहीं कहिले हो, क्या बात है। आप लोग सुन रहे हो, हमको भौजी का खुशी देखने के बाद हमको ऐसा लग रहा है ना कि जो भौजी का भतार है ना, भौजी से बहुत प्यार कर रहा है। और प्यार करने का तरीका कौन सा है? ये वाला गपा गप वाला। तो भौजी तुम साफ से बताओ, तुम्हारा भतार झाट छिलता है? से खुश बड़ी रहिले हो। हाँ भौजी, तहार बात सुनने के बाद में हम खुश रहता नहीं कि तहार भतार इतना अच्छा मिले कि तहारा से प्यार और तहारा खुश लगता। कितना करूँगा भतार पटकला के बाद में छोड़ के पेड़ के चल जाला, और जौन प्यार भाग के प्यार करेला नू, कितना कौन होगा के लड़का सब प्यार करके मतलब जब तक यूज करे तो कैलक, और बाद में कैला के बाद में छोड़ के भाग जाला सन। तारा साथ ऐसा नहीं करो, बहुत खुशी की बात बा। तो आगे बोलो का होखेला। कुछ नहीं कहिले हो। तहार बहन चोदो केहू से कुछ कहत ना कह, उ सीधा दिखाई देता कि तहार जो बनू हेता ता फूल के बम हो गइल बा। इस सबके पता भाई तहार पता तहार के बहुते प्रेरत हुई पकड़ पकड़ के, उस तहार जो बनू हेता ता हो गइल बा। तो कोनो कहत ना कह, कोनो को कोई फर्क पड़े नहीं खे। बस तू अपना भतार से प्यार कर आ हमरा के झाड़ छिले जा। का कहतारू कि अपने से दुनू बोल भूत गइल बा। ए तहार बहन चोदो काहे ऐसा कहतारू ना, हमरा के बताओ तू काहे ऐसा कहतारू? ऐसे कैसे हो सकता है यार कि अपने से दोनों बॉल बूझे? अच्छा समझ गई। सोच कहो ना बहन चोट की लाइट कट गया है, तो लंड झूठ बोलता है अपने से बूझ गल बा। अपने से ना लाइट कट गल बा, ओकर बाद में तो बोला बूझ गल बा। आगे बोला का भइल बा? लगा के सैया सूत गइल बा। अरे तारा बोनी के गाड़ी में पिया परदेसी के लंड पे लो, वाह बहुत अच्छा। कि लगा के सैया सूत गइल बा, क्या बात है यार। बहन चोट कुछ भी यार सुनने के बाद में बहन चोट मेरा मन खराब हो जाता है यार। आप लोग बताइए ऐसे कैसे हो सकता है यार? किसी का भतार लगा के कैसे सूत सकता है यार? ये भाई खुद बोल रही है कि लगा के सैया सूत गइल बा। तो तू साफ साफ बताओ बहन चोट, तारा ओमे मुत देलक? लगा के सैया सूत गइल बा। आ पटा के ना पेल देले बा। तारा बहनी के गाड़ी में गधा के लंड पेलो लगा के सूत गइल बा। बहन चोर के एकनी के बकचोदी सुनने के बाद में भाई हमारा तो मन ये कहला कि तनी से इतना पेलवा देनू कि भौजी के गाँव पर खून ना पानी किलो। मतलब कैसे बात करते हैं यार? केका भता लगा के सूतला यार? ई बहन चोर भौजी कहते लगा के भता सूत गइल बा। तार बहन चोर भौजी पटक के पेलम ना, झाट पर मुत देबू। लगा के सैया सूत गइल बा। ए तार बहन चोर ना मनबू तू? बहन चोर एक बतिया कितना बेर कहते हैं यार लगा के सूत गल बा। अरे भौजी हमनी के पता चल गल बा कि तार भतार लगा के सूत गल बा। इतना बकचोदी मत पेला ना तार बहन चोर। हम मुँह दुखाला बहन चोर, लेकिन बात ना सुनती है। ऐसे मत कर भौजी, प्लीज प्लीज प्लीज। उत्तर भतार पर लगा के सूते नू तेपो ठीक बा, ना सूती तेपो ठीक बा, पेली तेपो ठीक बा, ना पेली तेपो ठीक बा, मुती तेपो ठीक बा, ना मुती तेपो ठीक बा, लेकिन लगा के सुतल बा तो सूते दे। लगा के सैया सूत गइल बा। अमूत ना देले बा तार बहिन चोद भौजी भसरी वाली। क्या चाहता है रे बहन चोद? पटा के पेल दे माधर चोद। सॉरी बहन चोद, गलती हो गया है, माधर चोद ना बहन चोद भसरी वाली। मतलब बहन चोद सुन के दिमाग खराब हो गया यार। बहन चोद लगा के मुँह ते बा पिया परदेसी तो ऐसे बताओ था लगता है कि ये गाड़ी में कोनो पेल दे बा। ए तार बहन चोद पिया परदेसी ना सुधर बा। क्या चाहता पटा के पेल दी तार बहन चोद? सारा बोलू छुछू जानते मानी तार शादी कहाँ भइल बा? घर मारवा में पटा के फिल्म की हक देबो। अच्छा भैया बहुत होता, हम तो बोल रहे हैं कि ऐसे जैसे निहुरी हुई ना भौजी, ऐसे लहंगा उठा के आ पेल तो बहन चोद कहेंगे मारा चलो तुमको बहन चोद पागल कहीं का। देखो कैसे पता पकड़ के भैया के अपना लन पे सता रहा है। बहन चोद भसरी वाला पागल हरामी कुत्ता लहसुन इतना पेलेंगे ना तुमको, भौजी भी मान जाएगी और तू गंगा दाब के भागेगा। भौजी को देना है तो ठीक से ले, और नहीं लेना है तो यहाँ से भाग, मैं लूँगा।